सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, 2016 से लेके 2017 में तक कबो खेसारी लाल तो कबो पवन सिंह के जादू बराबर चलत नजर आ रहा बा। लोग के इहो बता दी कि 2016 में खेसारी लाल के जलवा तो 2017 में पवन सिंह के जलवा मधु शर्मा के साथ नजर आवे जा रहा बा। जी हाँ, लोग को बता दें कि 2016 में खेसारी लाल यादव के साथ खिलाड़ी फिल्म में नजर आई रही मधु शर्मा, जो उनकी बहुत ही सुपर डुपर हिट गई रहे। फिल्म खिलाड़ी खेसारी लाल यादव के बहुत बढ़िया रिस्पांस लेके मार्केट में अच्छा पकड़ बनौले रहे। तो अब की मधु शर्मा पवन सिंह के साथ नजर आई हन वो फिल्म चैलेंज में। जी हाँ, चैलेंज फिल्म के तैयारी बड़ी धूमधाम से चलता। ट्रेलर भी ओकर आ गइल बा, गाना भी आ गइल बा। उनमें सुपर डुपर हिट गाना आरा के आवारा जोना में एक बाप के बेटा ना जो ना लगाना रहे वो मार्केट में खूब धूम मचौले बटे। तो अभी ओकर गाना कनवा के बलिया से लेके हर चीज़ बहुत ही सुपर डुपर हिट मार्केट में रिस्पांस ले आवे खातिर तैयार बा। जी हाँ, लोग इहो बता दी कि चैलेंज फिल्म बहुत जल्द रिलीज होके वाला बटे। ट्रेलर इतना लोग पसंद कैले बटे, बहुत कम समय में बहुत ज़बरदस्त तरीका से ट्रेलर के लोग देखले बटे। जी हाँ, ऐसे लागत है कि सारा भोजपुरिया जहान के ट्रेलर के बीतला के बाद अब सब कोई के फिल्म के इंतजार बा, हमनियों के इंतजार बा, रोगो लोग के इंतजार बा कि कब उनकर फिल्म चैलेंज मधु शर्मा के साथ सिनेमा घर में जाओ। काहे से कि अभी तक पवन सिंह अक्षरा सिंह के साथ तो बहुत फिल्म कैले रहन, लेकिन मधु शर्मा के साथ बहुत कम फिल्म कैले रहन। ऐसे अभी मधु शर्मा के साथ फिल्म देखल हम खातिर दिलचस्प बनी। और चैलेंज रोल को बता दी एक फिल्म के शूटिंग विदेश यानी दुबई में भी भइल बटे। तो हमनी के देखल रोचक रही कि फिल्म में कितना बढ़िया प्रदर्शन पवन सिंह कैले बारन। जी हाँ, भोजपुरी के ताजा तरीन खबर लोग के बीच ऐसा ही लियाओ सन। बस लाल वाला बटन दबा के सब्सक्राइब करिए। अगर अभी ले सब्सक्राइब नहीं करें तो जल्दी से जल्दी करी और भोजपुरी के सारा अपडेट छपरा जिला भोजपुरी पर जल्दी पाई। धन्यवाद।